कराची में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त कराची में मुफ्ती अब्दुल क़यूम खे हथियारबंदनि फायरिंग करे क़तल करे छॾियो। मुफ्ती अब्दुल क़यूम जे क़तल जी वारदात जा CCTV फुटेज मंज़र आम ते अची विया आहिनि। गुलिस्तान जोहर में मुफ्ती अब्दुल क़यूम जे क़तल जी वारदात जा CC फुटेज मंज़र आम ते अची विया आहिनि। फुटेजिस में 2 मोटरसाइकिल सवार जवाबदार खे मुफ्ती अब्दुल क़यूम ते फायरिंग कंदे ॾिसी सघिजे थो। अस्सलाम वालेकुम, दिस इज फरजाना बाहर। सूमरा वॉलपेपर दुकान कासमाबाद में खुली वियो आहे। ओहो ज़बरदस्त। अॼुकल्ह त हर माण्हू ई चाहे थो त असां पंहिंजे घर जूं दीवारियूं तमामु ख़ूबसूरत बणायूं। इन्ही करे ई कासमाबाद में सूमरा वॉलपेपर दुकान खुली वियो आहे। त तव्हांखे अगरि राब्तो करणो आहे त रांझन अली सां राब्तो करे तव्हां पंहिंजे मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।